सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज लगत बच्छर के अंतिम चंद्र ग्रहण, कुछ सावधानी बरते के है जरूरत। गया जी में होइल पितरपख मेला महा संगम के भव्य आगाज। देश विदेश से जुटन लाखों पिंडदानी। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन कि अनाप शनाप बोल रहल है कांग्रेस, आज तक कोनो काम न कैलक है। देश के गया जी ओटी देलक 207 जाबाज, जेकरा में 6 गो बिहारी भी है शामिल। बिहार में आज से पहले सभे महिला सभे के 10,000 रुपया के पहला किस्त भेटाइले फॉर्म भरल जाए। पटना श्री कृष्ण मेमोरियल हॉल में दांगी क्षत्रिय संघ के कैल गेल एक दिवसीय अधिवेशन, जेकरा में भारी संख्या में दांगी समाज के लोग जुटलन। महिंद्रा एंड महिंद्रा के साथे टाटा कंपनी गाड़ी के दाम में 1 से 1.5 लाख रुपया के कमी कैलक है। मुंबई के दहलावे के धमकी देवे वाला आदमी अश्विनी कुमार पटना से गिरफ्तार कैल गए। नौहट्टा में भौरा काटे से एगो रसोईया के हो गए मौत। ताजमहल तक पहुंच गलक जमुना जी के पानी। गुजरात के पावागढ़ पहाड़ी पर लगल रोपवे के तार टूटे से 6 मजदूर के हो गए मौत। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की कहलन कि रूस से शांति के उम्मीद न कैल जा सके है। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप बढ़ौलन भारत के तरफ दोस्ती के हाथ, प्रधानमंत्री मोदी के कैलन सराहना। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फ्रांस के राष्ट्रपति इमैनुएल मैक्रो से फोन पर कैलन बातचीत। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान कहलन कि मुनीर सत्ता हथियावे लेल पाकिस्तान पर कर रहा है अत्याचार। जर्मनी बनौलक 420 टन के सुपर कंप्यूटर। दुनिया के पहिल खरबपति बन सकत एलन मस्क। पितरपक्ष मेला के पहला दिन 30,000 पिंडदानी गया जी में ऐलान। मगध मेडिकल कॉलेज गया जी में बनावल जाए 100 बेड वाला क्रिटिकल केयर यूनिट। टेकारी पंचमहला में पकिया बांध और चेक डैम निर्माण लेल निविदा जारी कर देवल गए। तिब्बत में लामा के हत्या के खिलाफ बोधगया में निकालल गए कैंडल मार्च। गया जी सीता कुंड पर आयोजित कैल गेल फल्गु महाआरती। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 576 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अजीत कुमार कैलका। आओ अब कुछ खेल के समाचार। पुरुष हॉकी एशिया कप के फाइनल मुकाबला आज भारत के दक्षिण कोरिया से हुए मुकाबला। महिला एशिया कप में भारत और जापान के बीच मैच 2-2 के बराबरी पर छूटल। अफगानिस्तान टी20 मैच में यूएई के 4 रन से हरा दिलक। अल्काराज और सिनर के बीच होत अमेरिकी ओपन के फाइनल मुकाबला। चल चले एक बार फिर से अपने सभी के भोलेटन काका के राम राम।